Rigveda Samhita, the call to unity. The closing hymns of the 10th mandala, and thus of the Samhita, turn to the order that sustains human communities. The hymns call for alignment not only between mortals and gods, but among people themselves. The hymn 109.19 contains the verses often invoked for collective purpose. Sam gacchadhvam sam vadadhvam sam vo manansi janatam. Walk together, speak together, let your minds be in harmony. The hymn calls for unity of speech, unity of mind, unity of purpose. It invokes the gods who are themselves in harmony, who act in concert, who together uphold the order that sustains existence. This is not a plea for uniformity, but a call for alignment. The hymn acknowledges that many speak, many act, many think, but that these can be coordinated rather than scattered. The same fire burns on many altars, but it is one fire. The same gods are invoked by many voices, but they are the same gods. The hymn affirms that what appears as multiplicity can function as unity when aligned with Rita. The closing hymns invoke the Vishwadevas, the assembly of all gods, who together maintain what no single deity could uphold alone. The hymns call upon Agni to carry the offerings, upon Indra to grant strength, upon Varuna to oversee agreements, upon the Marutas to bring rain. Each deity has its function, and together they form the order that allows the yajna to proceed. The Samhita closes not with finality but with continuation. The last hymns are not conclusions, they are affirmations that the invocations will continue, that the fire will be rekindled, that the offerings will be made again. The pattern established at the beginning is sustained to the end and beyond. The 10th mandala completes the Rigveda Samhita with the recognition that the order invoked throughout, the Rita upheld by the gods, maintained through the yajna, affirmed by the rishis, is sustained when those who participate act in alignment with one another and with what has been established. ಋಗ್ವೇದ ಸಂಹಿತ ಸಂಗಚ್ಛಧ್ವಂ ಏಕತೆಯ ಕರೆ. ಈಗ ದೃಷ್ಟಿಯು ಏಕತೆಯಲ್ಲಿ ತನ್ನ ಪರಾಕಾಷ್ಠೆಯನ್ನು ತಲುಪುತ್ತದೆ. ಇದು ಕೇವಲ ಒಬ್ಬ ದೇವತೆಯ ಅಥವಾ ಒಂದು ನಿರ್ದಿಷ್ಟ ಮಾರ್ಗದ ಸ್ತುತಿಯಲ್ಲ, ಬದಲಿಗೆ ಸಮಸ್ತ ಜೀವರಾಶಿಗಳು ಒಂದಾಗಿ ಚಲಿಸುವ, ಒಂದಾಗಿ ಚಿಂತಿಸುವ ಮತ್ತು ಒಂದೇ ಲಯದಲ್ಲಿ ಉಸಿರಾಡುವ ದಿವ್ಯ ದರ್ಶನವಿದು. ನಾವು ಈಗ ಋಗ್ವೇದದ ಅಂತಿಮ ಸ್ತೋತ್ರಗಳನ್ನು ತಲುಪುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಇಲ್ಲಿ ವೇದವು ಕೇವಲ ಪುರೋಹಿತರಿಗಾಗಲಿ ಅಥವಾ ರಾಜರಿಗಾಗಲಿ ಸೀಮಿತವಾಗದೆ ಸಮಗ್ರ ಮಾನವಕುಲವನ್ನೇ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡುತ್ತದೆ. ಸಂಗಚ್ಛಧ್ವಂ ಅಂದರೆ ಒಟ್ಟಿಗೆ ನಡೆಯಿರಿ, ಸಂವದಧ್ವಂ ಒಟ್ಟಿಗೆ ಮಾತನಾಡಿರಿ, ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸುಗಳು ಸಾಮರಸ್ಯದಿಂದ ಕೂಡಿರಲಿ. ಇಲ್ಲಿ ಪ್ರಕಾಶಿಸುತ್ತಿರುವ ಆ ಸ್ವರ್ಣ ಓಂಕಾರವು ಕೇವಲ ಒಂದು ಸಂಕೇತವಲ್ಲ, ಅದು ಒಟ್ಟಿಗೆ ಇರುವಿಕೆಯ ಜೀವಂತ ಸ್ಪಂದನವಾಗಿದೆ. ಅದರ ಪ್ರಕಾಶವು ಸೀಮಿತವಾಗಿಲ್ಲ, ಅದು ಸರ್ವ ದಿಕ್ಕುಗಳಿಗೂ ಹರಡಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹೃದಯವನ್ನೂ ಸ್ಪರ್ಶಿಸುತ್ತದೆ. ಇದು ಯಾವುದೇ ಭೇದಭಾವವಿಲ್ಲದೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಾರ್ಗವನ್ನೂ ಪ್ರಕಾಶಿಸುತ್ತದೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲವನ್ನೂ ತನ್ನೊಳಗೆ ಆಲಿಂಗಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಇದು ಸಾಮೂಹಿಕ ಜಾಗೃತಿಯ ಬೆಳಕು. ನಿಮ್ಮ ಮುಕ್ತಿಯು ನನ್ನದಕ್ಕೆ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಶಾಂತಿಯು ನನ್ನ ಶಾಂತಿಗೆ ಬೆಸೆದುಕೊಂಡಿದೆ ಎಂಬ ಉದಾತ್ತ ಸತ್ಯ ಇಲ್ಲಿ ಅಡಗಿದೆ. ಇಲ್ಲಿನ ಮಂತ್ರಗಳು ಏಕತೆಗಾಗಿ ನೀಡುವ ಮಹಾನ್ ಕರೆಗಳಾಗಿವೆ. ಮಾತಿನ ಏಕತೆ, ಉದ್ದೇಶದ ಏಕತೆ ಮತ್ತು ಆಶಯದ ಏಕತೆ ಇಲ್ಲಿ ಮೇಳೈಸಿದೆ. ಅದೇ ದಿವ್ಯ ಉಸಿರು ಎಲ್ಲರಲ್ಲಿಯೂ ಚಲಿಸುತ್ತಿದೆ, ಅದೇ ಪವಿತ್ರ ಅಗ್ನಿಯು ಪ್ರತಿ ಅಂತಃಕರಣದಲ್ಲಿಯೂ ಉರಿಯುತ್ತಿದೆ ಮತ್ತು ಅದೇ ಶಾಶ್ವತ ಧ್ವನಿಯು ಪ್ರತಿ ಮಂತ್ರದಲ್ಲಿಯೂ ಪ್ರತಿಧ್ವನಿಸುತ್ತಿದೆ ಎಂದು ಇವು ನಮಗೆ ನೆನಪಿಸುತ್ತವೆ. ಓಂಕಾರದ ಸುತ್ತ ಹರಡುವ ಆ ಮಿನುಗುವ ಬೆಳಕು ಜೀವನದ ವೈವಿಧ್ಯತೆಯನ್ನು ಪ್ರತಿನಿಧಿಸುತ್ತದೆ. ಇಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಆತ್ಮವು ಒಂದು ಸಣ್ಣ ಕಿಡಿಗಾಗಿದ್ದರೂ ಅವೆಲ್ಲವೂ ಒಂದೇ ಮಹಾನ್ ದಿವ್ಯ ಜ್ವಾಲೆಯ ಅವಿಭಾಜ್ಯ ಅಂಗಗಳಾಗಿವೆ. ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಈ ಮಂಡಲವು ಎಲ್ಲಾ ವಿಭಜನೆಗಳನ್ನು ಅತಿಕ್ರಮಿಸುವ ಅರಿವನ್ನು ಸೂಚಿಸುತ್ತದೆ. ವೈಯಕ್ತಿಕ ಇಚ್ಛೆಯ ಒಂದು ಸಣ್ಣ ಕಿಡಿಗಿಂದ ಆರಂಭವಾದ ಈ ದೀರ್ಘ ಯಾತ್ರೆಯು ಈಗ ಹಂಚಿಕೊಂಡ ಸಾಮೂಹಿಕ ಚೇತನದ ಗುರುತಿಸುವಿಕೆಯಲ್ಲಿ ಸಫಲವಾಗುತ್ತಿದೆ. ನೀವು ಈ ಸಂಪೂರ್ಣತೆಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮನ್ನು ಕಳೆದುಕೊಳ್ಳಲು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿಲ್ಲ,
ಬದಲಿಗೆ ಆ ಅನಂತಪೂರ್ಣದ ಒಂದು ಜಾಗೃತ ಭಾಗವಾಗಿ ನಿಮ್ಮನ್ನು ನೀವು ಕಂಡುಕೊಳ್ಳಲು ಇಲ್ಲಿ ಆಹ್ವಾನಿತರಾಗಿದ್ದೀರಿ. ಸಾರ್ವತ್ರಿಕ ಪ್ರಕಾಶದೊಳಗೆ ನಿಮ್ಮ ಸ್ವಂತ ಬೆಳಕನ್ನು ಗುರುತಿಸುವುದೇ ಈ ಸಮಗ್ರ ಯಾತ್ರೆಯ ಅಂತಿಮ ಫಲ. ಹೀಗೆ ಈ ಮಾರ್ಗವು ಸಾಮರಸ್ಯದ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುವಿಕೆಯಲ್ಲಿ ಮುಕ್ತಾಯವಾಗುತ್ತದೆ. ಋಗ್ವೇದವು ಕೇವಲ ಒಂದು ಪೂರ್ಣ ವಿರಾಮದೊಂದಿಗೆ ಮುಕ್ತಾಯವಾಗುವುದಿಲ್ಲ, ಬದಲಿಗೆ ಅದು ಹಾಡಿದ ಏಕತೆಯ ಸತ್ಯವನ್ನು ನಿಮ್ಮ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಿಕೊಳ್ಳಲು ನೀಡುವ ಒಂದು ಹೊಸ ಆಹ್ವಾನದೊಂದಿಗೆ ಮುಕ್ತಾಯವಾಗುತ್ತದೆ. ಗಡಿಗಳಿಲ್ಲದೆ ಪ್ರಕಾಶಿಸುತ್ತಿರುವ ಆ ಜ್ವಲಿಸುವ ಓಂಕಾರವನ್ನು ದರ್ಶಿಸಿರಿ. ಅದರ ಬೆಳಕು ನಿಮ್ಮ ಬೆಳಕು ಮತ್ತು ಅದರ ಧ್ವನಿ ನಿಮ್ಮ ಸ್ವರ ಎಂದು ಅರಿಯಿರಿ. ಆ ಏಕತೆಯೇ ನಿಮ್ಮ ಬದುಕಿನ ಪರಮ ಕರೆಯಾಗಿದೆ. ಒಟ್ಟಿಗೆ ನಡೆಯಿರಿ, ಒಟ್ಟಿಗೆ ಮಾತನಾಡಿರಿ, ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸುಗಳು ಒಂದೇ ಲಯದಲ್ಲಿರಲಿ ಮತ್ತು ನೀವು ಈ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಯಾವ ಸಾಮರಸ್ಯವನ್ನು ಹುಡುಕುತ್ತಿದ್ದೀರೋ ಅದು ಮೊದಲು ನಿಮ್ಮ ಅಂತರಂಗದಲ್ಲಿಯೇ ಆರಂಭವಾಗಲಿ. ಶ್ರೀಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿಃ ಓಂ. ಅಗ್ನಿಂ ಹಿನ್ವಂತು ನೋದಿಯಃ ಸಪ್ತೀಮಾಸು ಮೇ ವಾಜಿಷು ತೇನ ಜೇಷ್ಮಧನಂ ಧನಂ ಯಯಾಗಾ ಆಕರಾಮಹೇತೇನ ಯಾಜ್ಞೇತಭೂತ್ಯಾ ತಾನ್ನೋ ಹಿನ್ವಮಘತ್ತಾಯೇ ಆಗ್ನೇಃ ಸ್ತೂರಂ ರವಿಂಭರಪೃಥುಂ ಗೋವಂತಮಶ್ವಿನಂ ಅಂಧಿಕಂ ವರ್ತಯಾಪಣಿಂ ಅಗ್ನೇ ನಕ್ಷತ್ರಮಜರಮಾಸೂರ್ಯಂ ರೋಹಯೋ ದಿವಿ ನಧಜೋರ್ಜನೇಭ್ಯಃ ಅಗ್ನೇ ವೇದುರ್ವಿಷಾಮಸಿ ಪ್ರೇಷ್ಠಶ್ರೇಷ್ಠವುಪಸ್ಥಸತ್ ಗೋಧಾಸ್ತೋತ್ರೆ ಭಜೋ ದಧತ್ ಇಮಾನುಕಂ ಭುವನಾದೀರಧಾಮೇಂದ್ರಶ್ಚ ವಿಶ್ವೇ ಚ ದೇವಾಃ ಯಜ್ಞಂ ಚ ನಸ್ತನ್ವಂ ಚ ಪ್ರಜಾಂ ಚಾದಿತ್ಯೈರಿಂದ್ರಃ ಸಹಜೀಕೃಪಾತಿ ಆದಿತ್ಯೈರಿಂದ್ರಃ ಸಕಲೋ ಮರುದ್ಭಿರಸ್ಮಾಕಂ ಭೂತ್ವಪಿತಾ ತನೂನಾಂ ಅತ್ವಾಜ ದೇವಾ ಅಸೂರಾನ್ಯದಾಯಂ ದೇವಾದೇವತ್ವಮಭಿರಕ್ಷಮಾಣಾಃ ಸತ್ಯಂ ಚ ಮಕ್ಕಮನಗಂ ಸತೀಭಿರಾಜಿತ್ಸ್ವರಾಮೇಷಿರಾಂ ಪರ್ಯಪಶ್ಯನ್ ಸೂರ್ಯೋ नो ದಿವಸ್ವಾದುವಾದೋ ಅಂತರಿಕ್ಷಾತ್ ಅಗ್ನಿರ್ನಃ ಪಾರ್ಥಿವೇಭ್ಯಃ ಯೋಷಾಸವಿತರ್ಯಸ್ಯ ದೇಹನಃ ಶತಂ ಸವಾಂ ಅರ್ಹತಿ ಪಾಹಿನೋ ದಿದ್ಯುತಃ ಪದಂತ್ಯಾಃ ಚಕ್ಷುರ್ನೋ ದೇವಸ್ಯ ಪಿತಾ ಚಕ್ಷುರ್ನ ಉತ ಪರ್ವತಃ ಚಕ್ಷುರ್ಧಾತಾ ದಧಾತುನಃ ಚಕ್ಷುರ್ನೋ ದೇಹಿ ಚಕ್ಷುಷೇ ಚಕ್ಷುರ್ವಿಖ್ಯೈತನೋಭ್ಯಾಃ ಸಂಚೇದಂ ವಿಚ ಪಶ್ಯೇಮ ಸುಸಂದೃಶಂ ಪಾಭಯಂ ವಚಿ ಪಶ್ಯೇಮ ಸೂರ್ಯ ವಿಪಶ್ಯೇಮ ಚಕ್ಷಸಃ ಉದಸೌ ಸೂರ್ಯೋ ಅಗಾದುದಯಂ ಮಾಮಕೋ ಭಗಾಃ ಅಹಂ ತದ್ವಿದ್ವಲಾಪತಿಮಭ್ಯಸಾಕ್ಷಿವಿಷಾಸವಿಃ ಅಹಂ ಕೇತುರಹಂ ಮೂರ್ಧಾಹಮುಗ್ರಾ ವಿವಾಚನಿ ಮಮೇದನುಕ್ರದುಂಪತಿಸ್ಸೇಹಾನಾಯಾಃ ಉಪಾಚರೇತ್ ಮಮ ಪುತ್ರಾಶ್ಚತೃಹಣೋತೋ ಮೇ ದುಹಿತಾ ವಿರಾಟ್ ಉದಾಹಮಸ್ತಿ ಸಂಜಯಾಪತ್ಯೌ ಮೇ ಶ್ಲೋಕವುತ್ತಮಃ येनेन्द्रो हविषा कृत्य भवद्युम्युत्तमः इदम् ददग्निदेवा असपत्नामिलाः भुवम् असपत्नासपद्रग्नीययम् च विभूवरी आवृक्षमन्यासाम् पत्योराधो अस्ते यसामिव समाजैषमिमा अहम् सपत्नीरभिभूवरी यथाहमस्य वीरस्य विराजाः निजनस्य च तीव्रस्याभिवायसो अस्य माहि सर्वरथाभिहरी इह मुञ्च इन्द्रमात्मा यजमानासो अन्ये निरीरमन्तुभ्यमिमे सुतासाः
तुभ्यम् तुभ्यमुषोत्वाहतस्त्वाङ्गिरस्वात्या आह्वयन्ति केन्द्रेदमग्रसवनञ्जुषाणो विश्वस्य विद्वा इह पाहि सोमम् यवूषतामनसा सोममस्मै सर्वहृदा देवकामस्तुनोति नयायेन्द्रस्तस्य पराददाति प्रदत्तिमिच्छारोमस्मै कृणोति अनस्पष्टो भवत्येषो अस्य यो अस्मै देवान्न शृणोति सोमम् निररत्नौ मघवातम् दधाति ब्रह्मद्विनो हन्तनानुदिष्टः अश्वायन्तो गव्यन्तो वाजयन्तो हवामहे त्वोपगन्धवावु आभूषन्तस्ते सुमतौ नवायाम् वयमिन्द्रत्वा सुनम् भूवेम मञ्चामित्वा हविषा जीवनाशकमज्ञातयक्ष्मादुतराजयक्ष्माद् ग्राह्यद्दग्राहयति वैददेनन्तस्या इन्द्राग्ने प्रमो मुक्तमेनम् यदीक्षिताजर्यति वापरे दोयति मृत्योरम् दिगन्मीतजेव समाहराभिनिर्वृतेरुपस्थादस्वार्षमेनम् सतसारदाय सहस्राक्षेण सतसारदेन सदायुषा हविषाहार्षमेनम् शतं यथेमम् शरदो न जातीन्द्रो विश्वस्य दुरितस्य पादम् सञ्जीव शरदो वर्धमानः शतम् हेमन्तान् शतमोरसन्तान् शतमिन्द्राग्नी सविता बृहस्पतिः शतायुषा हविषेवम् पुनर्दुः आहार्षन्त्वाभिदन्त्वा पुनराहाः पुनर्नव सर्वाङ्गसर्वम् ते चक्षुः सर्वमायुश्च देविदम् ब्रह्मणाग्निः संविधानो रक्षोहाबाधतामितः अमीवायस्ते गर्भम् दुर्नामायो निवासये यस्ते गर्भममीवा दुर्नामायो निवासये अग्निष्टम् ब्रह्मणा सहनिष्ठव्यादमनीरसत् यस्ते हन्ति पतयन्तम् निषत्स्वम् यस्सरीसृपम् जातम् यस्ते जिघाम् सदितमितो नाशयामसि यस्तवूरो विहरत्यम् तदा दम्पदीशये योनिम् यो अन्तराले हितमितो नाशयामसि यस्त्वाभ्रातापतिर्भूत्वा जारो भूत्वा निपद्यते यस्ते जिघाम् सदितमितो नाशयामसि स्वप्नेन तमसामोहयित्वा निपद्यते प्रजाम् यस्ते जिघाम् सदितमितो नाशयामसि अक्षीभ्याम् तेनासिकाभ्याम् कर्णाभ्याम् शुभुकादधि लक्ष्मम् शीर्षण्यम् मस्तिष्कार्जिह्वाया विबृहामि ते जीवाभ्यस्तपुष्ण्याभ्यस्तीकसाभ्यो अनूक्यात् यक्ष्मम् दोषण्या अमंसाभ्याम् बाहुभ्याम् विबृहामि ते आन्त्रेभ्यस्ते गुदाभ्यो वनिष्ठोर्हृजादधि यक्ष्मम् मधस्राभ्याम् यज्ञप्रासिभ्यो विबृहामि ते ऊर्भ्याम् ते अष्टीवद्भ्याम् पार्श्वेभ्याम् प्रपदाभ्याम् यक्ष्मम् श्रोणिभ्याम् भासदाध्वम् तथो विबृहामि ते मेहनाद्वनम् करणान् लोमभ्यस्ते नखेभ्यः
यक्ष्मम् सर्वस्मादात्मनस्तमिदम् विबृहामि ते अङ्गादङ्गाल्लोम्नो जातम् पर्वणि पर्वणि यक्ष्मम् सर्वस्मादात्मनस्तमिदम् विबृहामि ते अपेहि मनसस्पते पक्रामपरश्चर परो निर्वृत्या आचक्षबहुधा जीवतो मनाः भद्रम् वैवरम् वृणते भद्रम् युञ्जन्ति दक्षिणम् भद्रम् वैवस्वते चक्षुर्बहुधा जीवतो मनाः यदाशसा निःशसाभिशसो पारिवजाग्रतो यत्समन्ताः अग्निर्विश्वान्यपदुष्कृतान्यजुष्टान्यारे अस्मद्दधातु यदिन्द्रब्रह्मणस्पदेभिद्रोहञ्जरावसि प्रचेतानाङ्गिरसोद्दीढताम् पात्वम् ह्रसः अदैष्माजासनामता भूमानागतो भयम् जाग्रस्वप्रसङ्कल्पः पापोऽयम् दृष्टस्तम् सरिच्छतु जो नो द्वेष्टितमृच्छतु देवाः कपोदजिभ्यो यदिच्छम् दूतो निर्वृत्याधिगमा जगाम तस्मार्चामघृणवा मनुष्कृतिम् सन्नो भवतुपदे सञ्जदुष्पदे शिवः कपोदजिभ्यो नो अश्वनागादेवाश्वगुणो गृहेषु अग्निर्हि विप्रो जुगराम् हविर्नः परिहेदिः पक्षिणी नो वृणक्तु येदिः पक्षिणी न दभात्यस्मानार्त्याम् पदम् गृह्णुते अग्निधारे शन्नो गोभ्यश्च पुरुषेभ्यश्चास्तु मानो हिंसी धियदेवाः कपोदाः यदो गोवरति मोघमेदज्जः कपोदः पदमग्नौ कृणोति यस्य दूतः प्रहीतजेषजेतत्तस्मै यमाजनमो अस्तु भृत्यवे ऋचा कपोदम् नुतः प्रणोदमिषम् वदन्तः परिगान्नायध्वम् संयोपयन्तोऽसुविदानि विश्वा हित्वा नवोर्ध्वम् प्रपदात्परिष्टः ऋषभम् समानानाम् सपत्नानाम् विराजगहिम् हन्तारम् शत्रूणाम् पृथिविराजम् गोपदिङ्गवा अहमस्मितपत्रहेन्द्रजिवारिष्टो अक्षतः अधः सपत्नाः मे पदो दिवे सर्वे अभिष्टिताः अत्रैव गोपी नश्याभ्ये आत्मीः जिवज्जयाः वाचस्पते निषे देवान्यथा मदधरम्भदार अभिभूरहमागमम् विश्वकर्मेण धाम्नाः आवस्तिर्तमावो भ्रतमावोऽहम् समीरिम् दधे योगक्षेमम् व आदाजाहम् भूयासमुत्तम आवोः मूर्धानमक्रमीम् अधस्पदान्नवुद्वदत मण्डूकाः युवोदकान् मण्डूकाः उदकाजीव तुभ्येनमिन्द्रपरिषिच्यते मधुत्वम् सुतस्य कलशस्य राजसि त्वम् रजम्बो रुवीराः पुनस्कृधित्वम् तपः परितप्याजयस्वाः सर्जितम् महीमन्दानमन्धसोऽहवामहे परीशक्रम् सुतामुप इमन्नाः यज्ञमिह बोध्यागहि स्पृधोदयम् तम् मघवादमीमहे सोमस्य राज्ञो वरुणस्य धर्माणि बृहस्पतेरनोमत्याभुशर्माणि अवारमद्यमघवन्नुपस्तु दौधादर्विधादः कलसाङ्गभक्षयम्
तदोतो भक्षमकरम् चरापतिस्तोमम् चैवम् प्रथमः सूरिर्मृजे सुते सातेन यज्ञागमम् वाम् प्रति विश्वामित्रजमदग्नीयते वादस्य रुमहिमानम् रथस्य रुजन्नेस्तनयन्नस्य घोषाः दिविस्मृत्याच्चरुणानि गृह्णन्तो येति पृथिव्या रेणुमस्यन् सम्प्रेरते अनुवादस्य विष्ठा ऐनम् गच्छन्ति समानम् न योषाः ताभिः सयुक्सरथम् देवयीयते विश्वस्य भुवनस्य राजाः अन्तरिक्षे प्रतिभिरीयमानो न निमीषते कथमर्चनाः अपांसका प्रथमजाता भाग्वस्विज्जातः कुला बभूव आत्मदेवानाम् भुवनस्य गर्भो यथा मसञ्जारति देवजेषः घोषाजिरस्य दृण्विरेण रूपम् तस्मै वाताय हविषा विधेम मयो भूर्वातो अभिवातु स्रावूर्जस्वतीरोषधीरारीसन्ताम् देवस्वतीर्जीवधन्याः पिबन्त्वपतो जपद्वते रुद्रमृळ या स्वरूपा विरूपा एकरूपा यासामग्निरिष्ट्या नामानि वेद या अङ्गीरसस्तपासे गतकृस्ताभ्यः पर्जन्यमहि शर्मा यच्छ या देवेषु तन्वा अमैरायन्दयासाम् सोमो विश्वारूपा निवेद सा अस्मभ्यम् वयसा विन्द्रमाणाः प्रजापतीरिन्द्रगोष्ठेरीः प्रजापतिर्मह्यमेतारराणो विश्वैर्देवैः पितृभिः संविधानः शिवास्ततीर्वाणो गोष्ठमागस्तासाम् वयम् प्रजया संसदेम बिभ्राड्बृहत्त्वेपदु सौम्यम् मध्वायुर्दधज्जज्ञपदामविकृतम् वादयूतो यो अभिरक्षादिक्मनाः प्रजाः पूर्वोषपुरुधा विराजति बिभ्राड्बृहत्सुभृतम् वाजसातमन्धन्वन् दिवो धरुणे सत्यमर्पीतम् अमित्रः वृत्रः हन्तमञ्ज्योतिर्जज्ञे असुरः सपत्नः इयम् श्रेष्ठम् ज्योतिषाम् ज्योतिरुत्तमम् विश्वजिद्धनजिदुच्यते बृहत् विश्वभ्राभ्राजो महिसूर्यो दृशगुरुपप्रथे सहभोजो अच्यूतम् लिभ्राजम् ज्योतिषा स्वा अरगच्चोरोचनम् दिवः येनेमा विश्वाभुवनान्याभृता विश्वकर्मणा विश्वदेव्यावता स्वन्यमिडतो न समिन्द्रप्रावः सुदाराधः अश्रेणो सोमिनो हवम् मघस्य दोधदशिरो वत्पचो भारः अगच्छ सोमिनो गृहम् त्वन्त्यमिन्द्रमर्त्यमास्रबुध्नाय भेन्यम् मुहुश्रद्रावणस्य वे त्वन्त्यमिन्द्रसूर्यम् पश्चासन्तम् पुरस्कृधि देवानाम् चित्तिरोपशम् आयाहिवनसा सहगावस्वचन्दवत्वनिम् यदूधभिः आयाहिवश्याधियामम् हिष्टो जारयन्माघस्तुदानोभिः इदुर्यो नदन्तुमित्सुदानभः प्रतीतद्भोजजामसि उषा अपस्पधस्तमः संवर्तयति वर्तनिम् सुजातताः आत्माहार्षमन्तरेऽधिध्रुवश्रेष्ठावीताचलिः इदस्त्वा सर्वा वाञ्छन्तु मात्मद्राष्टमधिव्रजत्
इहैवैधिमापच्योष्टाः पर्वत इवाली चादलिः इन्द्राजिवेह ध्रुवस्तिष्ठेह राष्ट्रमूधारय इममिन्द्रो अधीधर ध्रुवम् ध्रुवेण हविषा तस्मै सोमो अधिप्रभत्तस्माभुब्रह्मणस्पतिः ध्रुवाद्योर्ध्रुवा पृथिवी ध्रुवासः पर्वता इमे ध्रुवम् विश्वमिदम् जगद्ध्रुवो राजा दिशामयम् ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवम् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रम् धारयताम् ध्रुवम् ध्रुवम् ध्रुवेण हविषाभिसोमम् मृषापसि अथोदयिन्द्रः कैवलीर्विशो बलिहृतस्करत् अभिवर्तेन हविषालेनेन्द्रो अभिवाहृते तेनास्मान् ब्रह्मणस्पतेभिराष्ट्राय वर्तय अभिवृत्य सवत्रानभियानो अरादयः अभिवृतन्यन्तम् दष्टाभियो न जिरस्यति अभित्वा देवस्य पिताभिसोमो अविवृदत् अभित्वा विश्वा भूतान्यभिभक्तो यथा ससि येनेन्द्रो हविषा कृत्य भवद्युम्नत्तमः इदम् ददकृदेवासवत्नः किला भुवम् असवत्नः स पत्नःभिराष्ट्रो विरासैः यथाहमेषाम् भूतानाम् विराजादिजनस्य च रोग्रावानस्य पिता देवः सुवधर्मणा दूर्षयुज्जध्वम् तनुना ग्रावाणो अपदुच्छुनामपसेधदुर्मदिम् पुस्राः कर्तनभेषजम् ग्रावाणमुपरेष्वामहीयन्ते सजोषसः कृष्णे दधतो वृष्ण्यम् ग्रावाणस्य पितानुगो देवः सुवधर्मणा यजमानाय संवरे प्रसूनवर्भूणाम् बृहन्नवन्तभृजनाः क्षमाये विश्वधायसोऽस्मम् धेनम् न मातरम् प्रदेवम् देव्या धिया भरता जातवेदनम् अव्यानो वक्षता ऋषके अयमुष्टप्रदे वयुर्भोता यज्ञाय नीयते रथोनयोरभिवृतो घृणीवाञ्चेतदिक्मनाः अयमग्निरोरुष्टत्यमृतादिभजन्मनः सहसस्तिः सहीयान् देवो जीवातवे कृतः पतङ्गमत्प्रमसूरस्य मायजाः घृता पश्यन्ति मनसा विपस्थिताः समुद्रे अन्धः कवचो विचक्षते मरीचीनाम् पदमिच्छन्ति वेधसाः पतङ्गो वाचम् मनसा बिभर्तिकाङ्गम् धर्वो वदद्गर्भे अन्तः जोरमाणाम् स्वर्यम् मनीरावृतस्य पदे कवचो निपान्ति अवश्यम् गोपामनीपद्यमानमाचपराः च पतिभिस्तरन्तम् सशब्दीजीस्वविषोजीर्वसाणावरीवर्त्यभुगानेष्वन्तः मूषुभाजिनम् देवजूतम् सहावानम् तरुणानम् दधानाम् अनिष्टनेमिम् ददाजमातम् स्वस्वजेतार्क्यमिहाहुवेव इन्द्रस्येव राजिवाजो हुवाना स्वस्वजेतावभिवारुहेम पूर्वेण पृथ्वी बहुलेकभीरेमा वामेतौ मा परेतौ रिषाम सद्यश्चिद्यस्तवसा पञ्च गृष्टिः सूर्य इव ज्योतिषापस्ततान सहस्रदास्य ददा अश्चरम् घर्मस्मावरम् तेजुपतिम् न सर्या उत्तिष्ठता पश्यतेन्द्रस्य भागमृत्वियम्
यजस्रातो जुहोत न यजस्रातो ममत्तन श्रातम् भविरोऽस्मिन्द्रप्रया हि जगामसूरो अध्वरो विमध्यम् परित्वासते निधिभिस्तकाय कुलपारव्राजपतिम् चरन्तम् श्रातम् मन्यबूधनिःश्रातमग्नौ जुश्रातम् मन्येतधृतम् नवीयः माध्यम् दिनश्च तवनश्च दध्नः पिबेन्द्रवज्रेन्मुरुगज्जुषाणः रजराहिरे मुरुः दशग्राञ्ज्येष्ठस्ते दुष्मजिहरातिरस्तु इन्द्राभरदक्षिणे नामसो रेवतिः सिन्धो नामसि रेवतीनाम् ऋगोणभीमः कूचरोगिरिष्टाः परावताजगन्धा परस्याः श्रियम् संसाय पवीन्द्रजिह्मम् विशत्रोन्ताढिविवृधोऽनुदस्व इन्द्रक्षत्रमभिपामोजोजा यथा अपानुदोजनममित्रयम् दमुलम् देवेभ्यो अकृणोरुलोकम् प्रथश्च यश्च सप्रथश्च नामानुष्टुभश्च हविषो हविर्यते धातुर्जुतानात्स विदुश्च विष्णोरथन्तरमाजभारावशिष्टः अविन्दन्ते हरीहितम् यदासीत् यज्ञस्य धाम परमम् गुहायत् धातुर्जुतानात्स विदुश्च विष्णोर्भरद्वाजो बृहदाचक्रे अग्नेः ते विदन्मदायीध्यानायुष्कन्नम् प्रथमन्ते गजानम् भारद्युराणात्स विदुश्च विष्णोरासूर्यादभरम् धर्ममेरे बृहस्पतिर्नयतु दुर्गहादिरः पुनर्नेषदघनम् साजमन्म क्षिपदसस्तिमपदुर्मलिम् घन्नधाः करञ्जमादाय संयोः न रासंसो नावतु प्रजाते सन्नो अस्त्वनुजातो हवेषु क्षिपदसस्तिमपदुर्मलिम् घन्नधाः करत्यजमादाय संयोः तवर्मोर्धातमधुरकरसोये ब्रह्मद्विरसरवेहन्तवौ क्षिपदसस्तिमपदुर्मलिम् घन्नधागरत्यजमानाय संयोः तपस्यन्त्वारणसारेकीनादम् तपसो जातम् तपसो विभूतम् इह प्रजाभिहृदयम् नः प्रजायस्व प्रजया पुत्रकाम अपश्यन्त्वामनसादीध्यानाम् स्वाया तनो नित्येनाधमानाम् उपमामुच्चायो भजर्बभूयाः प्रजायस्व प्रजयाः पुत्रकामे अहम् गर्भपदधामोषधीष्वहम् विश्वेषु भुवनेष्वन्तः अहम् प्रजाजनयम् पृथिव्यामहम् जनिभ्यो अपरेषु पुत्रान् निर्धर्योनिम् कल्पयतु त्वष्टा रूपाणि विंशतु आदिम् ददौ प्रजापतिर्धाता गर्भम् दधातु ते गर्भम् देहि दिनेवादिगर्भम् देहि सरस्वति गर्भम् ते अश्विनौ देवावधत्ताम् पुष्करस्वरा हिरण्ययी अरणीयम् निर्मन्ततो अश्विना तन्ते गर्भम् हवामहे दशमे मासि सूतवे महित्रीणामोऽस्त्वद्युक्तम् मित्रस्यार्यम् नः राजर्षम् वरुणस्य न हि ममाचरणाध्वसुवारणेषु ईशे रिपुरघसम् सः यस्मै पुत्रासो अदिते प्रजीवसे मर्त्याय
ज्योतिर्यच्छम् चजस्रम् आधावातु भेषजम् सम्भुमायो भुरो हृदे प्रणायोंशितारिषत् उतवारविलासीन उतभ्रातोतनः सखा स नो जीवातवे कृधि ततो वादते गृहे ये मृगस्य निनिर्हितः ततो न देहि जीवसे प्राग्नजेवाचमीरजवृषभाजक्षितीनाम् सरः पर्षदति द्विषाः यः परस्याः परापरस्थिरो धन्वाधिरोचते सरः पर्षदति द्विषाः यो रक्षांसि निजोर्वाधिविषाः शुक्रेण शोचिषाः सरः पर्षदति द्विषाः यो विश्वाभिविपश्यति भुवनासञ्चपश्यति सरः पर्षदति द्विषाः यो अस्य पारेण च शुक्रो अग्निरजायत सरः पर्षदति द्विषाः प्रणूनम् जातवेदसमश्वम् हिनोदभाजिनम् इदम् नो बर्हिरासते अस्य प्रजातवेदसो विप्रावीरस्य वीरुषाः महीमीयन्मिषष्टुतिनिम् जारुचो जातवेदसो देवत्राहव्यवाहनीः ताभिर्नो यज्ञमिन्वतु आजयङ्गोः कृष्णीरक्रवीदधन्मातरम् पुरः पितरम् च प्रयम् स्वाहा अन्तश्च रतिरोचनास्य प्राणादपानदी व्याख्यन्महिषो दिवम् त्रिंशद्धामविराजदिवाग्मगङ्गाय धीयते प्रदिवस्तोरहद्युभिः ऋतम् च सत्यम् चाभिर्धात्तपसोऽध्याजायत ततो रात्र्यजायत ततः समुद्रो अन्नवः समुद्रादन्नवादधी संवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधद्विश्वस्य विषतोपसी सूर्याचन्द्रमसौ धाता यथा पूर्वमकल्पयत् दिवम् च पृथिवीम् चान्तरिक्षमसो स्वाहा संसमिद्योपदे वृषन्नग्ने विश्वान्यजा इलस्पदे समिध्यसे तनोपसून्यभर सङ्गच्छध्वम् संवदध्वम् सम्भोमनाम् श्रियानताम् देवाभागम् यथा पूर्वे सञ्जानाना उपासते समानामन्त्रस्तमीति समानी समानम् मनः सह चित्तमेषाम् समानम् मन्त्रमभिमन्त्रयेव समानेन भो हविषाजुहोमि समानी वागोतिस्तमाना हृदयानि वः समानमस्तु भोमनो यथा वस्तु सहासति